नमस्ते जी, लाओ तुसें गी अज्ज 1947 दा अस इक अदूं दे कवियें दा बनाए दा इक गीत सनाने आं, जां कविता बोली लैओ जिसी। लाओ जी, सनाओ जी। देसी स्हाब गै सनाने आं, इ'यां गाइयै केह् सनाना हून। हां जी, हां जी, सनाओ। अहें, कत्तक म्हीना 2004। जी। देसी स्हाब लै। ठीक। कत्तक म्हीना 2004, भान पेई बड़ी भारी होए। जी। ऐं चुक्केआ भार मन ते जागत पाई ले झोली होए। जी, जी। सौह्रा नूंहां गी आले दिंदा, आले आइयां खोह्ल्ली होए। जी, जी, जी। ऐं सर बाईं दा पानी ठंडा, पीगे झोली झोली होए। जी, जी। ऐं सौह्रै कट्ठे होगे, लैगे दुख फरोली होए। अच्छा, अच्छा, कुत्थै कट्ठे होना? केह् आखेआ? चौकी सौह्रै कट्ठे होगे, जी, जी। लैगे दुख फरोली। जी। दिक्खो जी, तुसें सन 47 दी, जिसी आखदे न 1947, अस इ'यां आखी लैचै, अदूं दी एह् जेह्की कविता बनाई दी सुनियै तुसें, ते तुस जुड़े र'वो साढ़े कन्नै, तुसें अस नेही मिट्ठियां गल्लां डोगरी दियां सनांदे रौह्गे। जै हिंद, जै भारत जी।